रिटायर लक्कनर मतलब भैयारिन होले। लेकिन मने लेकिन मध्य प्रदेश, भोपाल। बरछाना बेरा तो। यार, बरछाना गही वीडियो। अच्छा। इदिन एकदम सुखराम दादस जो रई सुना ला हेलरकर रअदस। कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया गही इन्ना प्रोग्राम इन्ना ती एरा मनन की 11 ती 13 गूटी रई, औंगे बरछा गे बरचका रअनर होले, बरछा रअनर पहियारिन, भोपाल ता, भोपाल मध्य प्रदेश ता कुँड़ुख़र, कुँड़ुख़ बच्चू ख़द्दर इसन। हाय, हाय, जोहार होरमारिन, जय धर्मे। होहा, होहा, होरमार। जो राँची झारखंड ती बरचका पहिरी दर होहा, होहा, होरमार होले। प्रियंका हाय बाचा, जो धीरज सर, जो कृष्णा दा, जो टुडू बजूर होरमार संगे संगे, जो होरमार। हूँ पूरा डंडी पाड़ा लगी होले। झारखंड चैप्टर तरी जो उधारे रअनर होले होरमर। प्रोफेसर, टीचर, टुडू बच्चू ख़द्दर होरमर दिम बरचका कॉलेज ता। पुष्पा किसपोट्टा दी अलखा लगी पूरा जोर ती। कीर्ति मैडम इज्जो कुन डंडी पाड़ा लगी होले। आयु अंबर बरतुन। होरमारिन हाय, हाय। जोहार, जय धर्मे। भोपाल दर एन्ने परछाना होले। होरमे दोस्ता परछाना की जुदा जुदा स्टाइल। एरा मइय्याँ बिंडो, बिंडो मइय्याँ कड़सा बना रहा है, कर कर खतरा मत पटवे चल रहा है।